पर उन सभु जा सभु मेथ नथा पढ़ाए सघनि यानी ॿिया सब्जेक्ट पढ़ाए सघनि था मेथ उन वञो सिर्फ़ु अली पढ़ाए सघे थो चवनि त अली इज़ केपेबल ऑफ टीचिंग मैथमैटिक्स ठीकु आहे का पर्टीकुलर कैपेसिटी या जेको आहे सो पोटेंशियल शो करणो हूंदो आहे त उते असां केपेबल लफ़्ज़ यूज़ कंदाऊं आहियो तव्हांखे हिन टिनि जा लफ़्ज़ जेको आहे फ़र्क़ु सम्झि में अची विया हूंदा चेक हीअ वारो सी एच ई क्यू ई ऐं चेक हीअ वारो अच्छा बिसाइड माना भरिसां कंहिं शइ जे भरिसां का लोकेशन ॿुधाइण जे माना

हाणे हिननि में फ़र्क़ु सम्झिजे जेको हे सी वारो एडवाइस आहे एडवाइस सीन सां हिते पढ़िबो आहे ठीकु आहे इहो जेको आहे नाउन आहे ऐं जेको हे आहे एस आहे इहो छा आहे इहो वर्ब आहे हाणे वर्ब जो मतिलबु हूंदो आहे कमु यानी की फेल ऐं हिन जो मतिलबु छा हूंदो आहे नाउन यानी की इसिम ठीकु आहे हाणे हिन जो मतिलबु हूंदो आहे मशवरो ॾियणु छो जो हे कमु आहे न हाणे हिन एडवाइस जो मतिलबु छा थींदो मशवरो ॾियणु ठीकु आहे ऐं हिन जो मतिलबु छा थींदो हिन जो मतिलबु थींदो सिर्फ़ु मशवरो हाणे तव्हांखे जुमलनि में मां सम्झाईंदुमि पोइ तव्हांखे फ़र्क़ु क्लीअली सम्झि में अची वेंदो ठीकु आहे हाणे जीअं मिसाल था वठूं त मुंहिंजे मिसाल था वठूं मुंहिंजे दोस्त मूंखे मशवरो ॾिनो त इन पार्टी में न वञु हाणे हिते लफ़्ज़ छा आहे मशवरो ॾिनो यानी की के कमु कयां त हिते असां हीअ वारो एडवाइज़ इस्तेमालु थींदासीं मिसाल था चऊं माए फ्रेंड एडवाइज़्ड मी ठीकु आहे हाणे हिते एस हणंदासीं या सी त एस वारो हणंदा छो जो हिते कमु करे थो छा थो करे मशवरो ॾिए थो माए फ्रेंड मी टू नॉट अटेंड द पार्टी ठीकु आहे so, सो हिते असांजो कहिड़ो एडवाइज़ इस्तेमालु थींदो एस वारो इस्तेमालु थींदो यानी की वर्ब अच्छा हाणे ॿियो जेको नाउन जंहिंमें इस्तेमालु थींदो आहे मिसाल था वठूं त हुन मुंहिंजे मशवरे ते उर्दू में चवंदा आहिनि न मेरे नसीहत ते या हिन जो नसीहत बि हूंदो आहे मेरी नसीहत पे कान न धरे ठीकु आहे इंग्लिश में पाण छा मिसाल था चऊं त यंगर यानी मुंहिंजे नंढे भाउ हाणे हिते घणा लफ़्ज़ तव्हां फेसबुक ते ॾिठो हूंदो बिग ब्रो लिखंदा आहिनि बिग ब्रो न माए एल्डर ब्रादर लिखबो आहे जॾहिं मां लिखण हूंदो न पंहिंजे वॾे भाउ जे लाइ त बिग ब्रो न बिग साइज़ में हूंदो आहे तव्हांखे उमिरि में वॾो आहे त हुते तव्हां छा लिखंदो माए एल्डर या वरी लिखंदो माय यंगर ब्रादर बिग ब्रादर ऐं स्मॉल ब्रादर न लिखंदो अच्छा माय यंगर ब्रादर हिते ब्रादर डीफ અને હે એકડો મુહાવરો આ ડીફિયર મતલબ છા હુndo આ ઉર્દુ મે ચબા कान ન ધરના માના બોડો થી વણનો يا ધ્યાન ન ન દેણો ઠીક આ માય યંગર બ્રધર ટર્ન્ડ ડીફિયર ટુ માય એડવાઇસ અને હેતે હે વારો ઇસ્તેમાલ થીndo ઠીક આ અને ઇના મતલબ છાય ઇના મતલબા હું મુજે નસીહત તે મુજે મશવર દેને દી તો તે માં પેને ભા કે મશવરો દેનો ચેતો જો કુ મુજે મશવરો હયો એટલે નાઉન તોર યુઝ થેલા ઉનતે મુજે નડે ભા કનુઈ ન દેનો સિંધી મે ચંદા કનુઈ ન દેનો ઉર્દુ મે ચંદા कान ન ધરના सो चवंदा आहिनि माय यंगर ब्रादर टर्न अ डीफ इयर टू माय एडवाइस सो हिते असां सी वारो यानी की नाउन जी सूरत में इस्तेमालु कंदासीं जेकॾहिं मश्वरे ॾियण जी ॻाल्हि हूंदी आहे जीअं हिननि में हुयो त माए फ्रेंड एडवाइस्ड मी टू नॉट अटेंड द पार्टी मुंहिंजे दोस्त मूंखे मश्वरो ॾिनो त हुननि जी पार्टी अटेंड न कर ठीकु आहे सो आई होप तव्हांखे हिननि जो फ़र्क़ु सम्झ में अची वेंदो हाणे जुमिले जो तव्हां जॾहिं इंग्लिश में तव्हांखे लफ़्ज़ ॾिनल हूंदो जुमिलो ॾिनल हूंदो त उन तव्हां सेंस यूज़ कंदव तव्हां कॉमन सेंस यूज़ कंदो त उन में जेको जेको मशवरो ॾियणु सिंधी में तव्हां उनजो कंदो त ॾिसंदव त उनजो लफ़्ज़ नसीहत बीहे थो या मशवरो ॾियणु जेको बीहे थो जेकॾहिं मशवोरो ॾियण हुजे त तव्हां हे वारो एडवाइस यूज़ कंदो जेकॾहिं सिर्फ़ु मशवरो हुजे या नसीहत बीहे त तव्हां हे वारी एडवाइज़ यूज़ कंदो ठीकु आहे अच्छा एड़्वा उनखां पोइ अचो था पिया डाए ऐं डाए हाणे हिननि में ॾिसो हिननि जो उचार बि सेम आहे हाणे हे जेको डाए आहे डी आई ई इहो मरण खे चइबो आहे ऐं हे जेको आहे डाए आहे इहो आहे रंगु करणु वारनि खे जेको रंग कंदाऊं न पाण कलर डाए कंदाऊं ब्राउन येलो ब्लैक इन खे पाण छा चवंदा आहियूं वार रंगण रंगणु वार रंगण जे लाइ असां कहिड़ो इस्तेमालु कंदासीं डी वाए ई ऐं मरण जे लाइ या जेको आहे सो मारण जे लाइ छा इस्तेमालु कंदासीं मारण जे लाइ त न मरण जे लाइ हे इस्तेमालु कंदासीं डाए ठीकु आहे शीडाइड ऑफ कैंसर ठीकु आहे ऐं जेकॾहिं वार कलर कयां त उते छा चवंदासीं शी डाइड हर कलर हेयर हर हेयर ऐं हेअर जो जमो बि हेअर ई अथव हेयर है, जेको आहे सो ग़लति आहे हेअर जो जमो हेअर ई थींदो आहे सो हिननि डाए में बि तव्हांखे फ़र्क़ु सम्झि में अची वेंदो अच्छा उनखां पोइ चओ था पिया बैटल वार ऐं फाइट हाणे इहे टई बि इन्हनि जो मतिलबु छा हूंदो आहे बैटल अच्छा उनखां पोइ फाइट ऐं उनखां पोइ वार हाणे इन्हनि टिनि जो मतिलबु तव्हांखे ख़बर आहे जंग हूंदो आहे हाणे बैटल जेको हूंदो आहे इहो छा हूंदो आहे ॿिनि जेको आहे सो ॿिनि जे विच में ॿिनि जेको आहे ग्रुप्स जे विच में इनकाउंटर इनकाउंटर बिटवीन टू आर्मीस आर टू ग्रुप्स ठीकु आहे हाणे इनखे पाण छा चवंदा आहियूं बैटल चवंदा आहियूं हाणे हिन जंग आहे जीअं मिसाल था वठूं जेको आहे बैटल ऑफ पानीपत यानी की पानीपत में जीअं मिसाल फस्ट वार चऊं त जेको आहे इब्राहिम लोधी ऐं सो ज़ईरुद्दीन बाबर पाण में विड़िया हुया सो हुनखे बैटल ऑफ पानीपत चइबो अच्छा फाइट हूंदो जंग ॿिनि ॼणनि जे विच में या या में ॿ या टे या चारि बि थी सघनि था पिया या वरी जेको आहे सो ॿ जेके आहिनि ॿ या ॿिनि खां वधीक जेको आहे एनिमल पाण में विढ़नि यानी की फिज़िकली विढ़नि तूशान मुका लता जेके बि माण्हू ॿ ॼणा टे ॼणा चारि ॼणा विढ़ंदा आहिनि या एनिमल विढ़ंदा आहिनि उन पाण छा यूज़ कंदाऊं फाइट यूज़ कंदाऊं जॾहिं बि ॿ जेको आहे सो आर्मीस पाण में या ॿ वॾा ग्रुप जेके आहिनि पाण में हिकु आम्हूं साम्हूं थियनि ऐं जंग कनि त उते पाण बैटल यूज़ कंदाऊं हाणे वार जेको आहे इन लाइ ज़रूरी जा न हूंदो आहे त फिज़िकली हाणे जीअं मिसाल था वठूं हिन वक़्तु कोल्ड वार हले थी पई बिटवीन यू एस एड चाइना हाणे तव्हां ॾिसंदो त उहे कंहिं बि मुआज़ ते डायरेक्ट जंगियूं ऐं गोला बारूद ऐं टैंकूं खणी करे नथा विढ़नि पर इन्हनि जे विच में हिकड़ी वार हले थी पई जंग कहिड़ी हले थी पई इक्नॉमिक वार ठीकु आहे ऐं जेको आहे सो टेक्नोलॉजीकल वार टेक्नोलॉजी जी जंग हले थी पई पॉलिटिकल वार हाणे इहे ॿई अंदरुनी तौर ते हिननि सभिनि मुहाज़नि ते हिक ॿिए खे कमज़ोर करण जी कोशिशि कनि था पिया हाणे जॾहिं फिज़िकली नथा विढ़नि यानी की जेको आहे सो सिम्बोलिकली उन्हनि जे विच में जंग हले थी पई या जेके कोल्ड वार चइबो आहे सर्दु जंग चइबो आहे हिननि महाज़नि ते हिक ॿिए खे कमज़ोर करणु चाहिनि था त हिते असां बैटल यूज़ न कंदासीं छो जो फिज़िकली हिननि जूं आर्मियूं लही करे कंहिं मैदान में नथियूं विढ़नि त हिते असां छा लफ़्ज़ यूज़ कंदासीं वार जेकॾहिं बिल्फर्ज़ हिननि जे विच में ख़ुदा न जंग थिए त पोइ जेके जेकॾहिं मिसाल था वठूं हे टैंकूं ऐं पंहिंजा गोलाब बारूद ऐं जेको एयरक्राफ्ट्स आहिनि उहे खणी करे फिज़िकली जेकॾहिं हे ॿई विढ़नि त पोइ असां वार लफ़्ज़ यूज़ न कंदासीं पोइ असां बैटल यूज़ कंदासीं जेकॾहिं कंहिं हिकिड़े मैदान में, में गॾु थियनि था ऐं जेकॾहिं ॿ या ॿियनि खां वधीक माण्हू जेको आहे एनिमल्स पाण में विढ़नि था उते पाण फाइट जो लफ़्ज़ यूज़ कंदासीं सो तव्हांखे सम्झि में अची वेंदो हे फिज़िकल हूंदी आहे हीअ ज़रूरी न आहे त फिज़िकल हूंदी आहे ईअं खणी चऊं त हीअ जेका वार आहे इहा प्रोलॉंग्ड हूंदी आहे यानी हे हिकु ॿिनि चइनि ॾींहंनि ते मुश्तमिल थी सघे थी पई हीअ वार जेको आहे लंबी हाणे यू एस ए चाइना जे विच में ॾिसो केतिरो टाइम थियो आहे इहा वार हले थी पई अच्छा ऐं अहिड़े तरीक़े सां रशिया ऐं अमेरिका जे विच में हुई जॾहिं रशिया सुपर पावर हुयो अमेरिका हुनखे रिप्लेस करणु चाहे पियो त उन्हनि जे विच में बि हिकिड़ी कोल्ड वार हले पई सो आई होप तव्हांखे हिनजो फ़र्क़ु सम्झि में अची वेंदो अच्छा अहिड़े तरीक़े सां एक्सीडेंट ऐं इंसीडेंट इन्हनि में बि एक स्टूडेंट खे फ़र्क़ु सम्झि में न ईंदो आहे एक्सीडेंट ऐं ॿियो छा हूंदो आहे इंसीडेंट हाणे जेको इहे हूंदो आहे एक्सीडेंट इहो त हिकिड़ो त हूंदो आहे वाकियो या हादिसो ठीकु आहे नॉर्मली जेको आहे सो इहो जेको एक्सीडेंट हूंदो आहे इहो बदनमा हूंदो आहे या अणवणदड़ हूंदो आहे इंसीडेंट ज़रूरी न आहे त अणवणंदड़ हूंदी हीअ हूंदी आहे समथिंग हैप्निंग या काई बि हैपनिंग या कोई इवेंट मिसाल था वठूं शादी बि हिकिड़ो इंसीडेंट आहे ठीकु आहे मिसाल तव्हांखे को चेयर मां तव्हांखे किथे मिलियुमि तव्हां चवंदव तव्हां फलाणे मिसाल था वठो जेको आहे सो शायदि जी शादी जे इंसीडेंट ते पाण मिलियासीं यानी शायदि जो जेको शादी जो इवेंट हुयो उन ते पाण मिलियासीं काई बि शइ जंहिंखे पाण रिमार्क करे सघूं रिलेट करे सघूं ऐं उनजो हवालो ॾेई करे चऊं त हे कमु फलाणे इंसीडेंट ते थियो हुयो उते हीअ थींदो या आहे यानी कोई बि वाकियो या मौकियो चई सघो था पिया फलाणे मौक़े ते पाण मिलियासीं ऐं हिन जो मतिलबु छा हूंदो आहे हादिसो यानी जेकॾहिं तव्हां खां को पुछे त उहा जेको आहे सो लेडी डा ठीकु आहे डाइड इन अ एक्सीडेंट थींदो या इंसीडेंट त हाणे ज़ाहिरी ॻाल्हि आहे जेकॾहिं मरी वई हुई त इहो एक्सीडेंट थींदो ठीकु आहे समथिंग अनयूज़ुअल हैप्निंग उहा छा एक्सीडेंट हूंदो आहे का शइ जेको सो का ज़रूरी न को बि माना वाकियो हुजे जेको ज़रूरी न आहे त ख़राबु हुजे सिर्फ़ु रिमार्क करे मार्क करे ऐं उनसां असां हवालो ॾेई करे चऊं त फलाणो कमु हिन इंसीडेंट ते थियो हिन ईवेंट ते थियो हिन हैपनिंग ते थियो त हुते असां इंसीडेंट लफ़्ज़ यूज़ कंदासीं सो आई तव्हांखे हिननि जो डिफ्रेंस बि सम्झि में अची वेंदो त एक्सीडेंट जेको आहे उहो अनयूजुअल इवेंट हूंदो आहे ऐं घणे क़दुरु जेको अणवणंदड़ हादिसो हूंदो आहे ऐं इहे इंसीडेंट जेको हूंदो आहे उहो ज़रूरी न आहे त ख़राबु सेंस में हूंदी उहा पॉज़िटिव ऐं स्वीट थिंग या स्वीट जेको आहे हैपनिंग या इवेंट बि थी सघे थो पियो सो इहे बेसिक डिफ्रेंस हुया जेके अक्सर पेपरनि में ईंदा आहिनि मां कोशिशि कंदुमि इहे टी चालीह कोशिशि कयो हाणे छह सत तव्हांखे हिन में कवर कराया आहिनि मां कोशिशि कंदुमि त पूरा जेके आहिनि टी चालीह पंजाह या सौ ताईं जेकी पूरी सीरीज़ आहे तव्हांखे कवर करायां त जीअं उहे कवर थी वेंदा त उनखां पोइ पेपर में जॾहिं बि इहे कंफ्यूज़िंग वर्ड या पेअर ऑफ वर्ड्स मां को ईंदो तव्हां ईज़िली क्रेक करे सघंदव अच्छा हाणे काफ़ी स्टूडेंट एडमिशन जे लाइ कॉल कनि था सो मां हिन खे रिपीट कंदो हलां त जेका नवंबर बेच हुई हुन में एडमिशन क्लोज़ करे छॾी आहे हुन में अलमदुला फाइव हंड्रेड प्लस स्टूडेंट अची विया हिकिड़ो जेको फे ग्रुप हूंदो आहे में टू फिफ्टी सेवन जी कैपेसिटी हूंदी आहे